छत्तीसगढ़ी समझ में आता है? थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा। बोलो तो, का करत हस, बोलो। का करत हस? ये दे, ये तो छत्तीसगढ़िया बन गए। सब सिखा पढ़ा के गा। कौन? अरे यार। भोजपुरी में गाना सुनाही। चल जीतू, गाना सुना। अभी छठ वाला वो मजा आ जाएगा, छठ वाला सुनाओ। बस हाँ, एक वही वाला। अब सुर चीज मत बोलो भाई, है ठीक है, ते छठ वाला, वही वाला। हाँ? एक बार। चलो ना, गाओ ना। चल भाई, सुर तो सी शार्प चलेगा। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबको जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं जात हूँ मस्त घूमे बर बाहर, काबर कि अभी गोविंद कॉल आ रहिस गोविंद के, तो गोविंद ह तको आथे घूमे बर, अउ महू ह जात हूँ मस्त घूमे बर। उसी संगवारी दिन भर घरे में रहे हूँ, अउ देखो ब्लॉग ला तो एकदम शाम के शुरू कर संगवारी हो। एकदम घरे घर में ना आलसी लगथे जानते, तो बैठे बैठे ओकरे सेती जात हूँ मस्त घूमे बर। अउ शंकर आज यहाँ तो सुतेच रहिथे, तो देखो सुतेच हे अभी भी। तो चलो संगवारी हो, चलते हूँ मैं हा मस्त, तो गोविंद तको भी है, तो दोनों जन मस्त घूमबो। तो संगवारी हो, अभी मैं मस्त आ गए हन बाहर घूमे बर, एक नंबर। गोविंद अउ मैं दोनों झन आहन, शंकर है घरे में मस्त रूम में। अउ संगवारी हो, का बता संगवारी हो, खतरनाक। आज दिन भर कहीं निकले रहे तो एकदम बोर लगत है, लेकिन अभी मस्त लगत है, मस्त बाहर में घूमत है, एक नंबर। पूरा बस वस चलत है हाईवे रोड में मस्त। यहाँ दिन भर भीड़े रहथे, बस शाम के खाली रहिथे, शाम के सुबेरे सुबेरे थोड़ा खाली रहिथे। अउ अभी तो एकदम खच खच चले, गाड़ी मन चलत रहिथे सही में। संगवारी हो, हम जात हन एक नंबर मस्त बस स्टैंड घूमत घामत। अउ देखो अभी थोड़ा सा खाली होथे रोड ह, पूरा दुकान मन है एती ओती लगे लगे, बस इसने एती जंगल वंगल के नामो निशान नहीं है। बांग पिंग बांग पिंग पूरा गाड़ी वाड़ी चलत रहती। कैसे बोलूँ भैया, दाबेली मिल जाएगा? हाँ, कितनी चाहिए? दो ठो दाबेली। तो संगवारी हो, अभी हम आ गए मस्त दाबेली खाए बर, एक नंबर। ये तो भैया बनाते हैं, इहाँ के दाबेली एक नंबर लगथे, पता है, बाकी सब जगह से अच्छा इहाँ के लगथे मस्त। तो संगवारी हो, अभी हमर मस्त दाबेली आ गए, एक नंबर। गोविंद के आगे मीठा। कौन को? ये दे मस्त आ गई। चलो मस्त खा लें दाबेली। ये देखिए भैया, खरे एक नंबर बनाते हैं, कैसे बोलूँ? संगवारी हो, मस्त दाबेली खा के एक नंबर हो गए। ये दे भैया मस्त बनाते, बनाए बर तो। चल निकलबो। नहीं छोटू। चलो अब जाते हैं मस्त। तो संगवारी हो, अभी हम मस्त दाबेली खा के मजा आ गए भैया, एक नंबर बनाते हैं। अभी हम आ गए मस्त फतेह मैदान वाले ग्राउंड में। अब यहाँ तो पूरा बैठे रहते सब झन दोस्त, मतलब कॉलेज के यूनिवर्सिटी के लइका मन ह, इसने हमू मन लइका मन ह, तो हमू मन अभी मस्त बैठबो 10 मिनट, मस्त माइंड फ्रेश होथे ठंडा ठंडा हवा में। चंदन, ओमन संगवारी हो, चंदन अउ शंकर तो काहे के मन जानत हे कि हमन यहाँ बैठे हन, तब ले नहीं आत, मतलब एकदम यही करत हे, इग्नोर मारत हे। चंदन सुन डरे, लेकिन नहीं आन कहा थे, मत आएगा, आही देखो थोड़ी देर में घूम घाम के आही ओमन। ये दे हमन मस्त बैठ गए हन अभी गोविंद गोलू सन, अउ पूरा ग्राउंड के बीच में बैठे हन संगवारी, मस्त। ये दे देखो इतनी पूरा मजा आ गया। देखो संगवारी हो, कहे रहे हो ना, ये मन नाटक करत की। अब देखो आथे दोनों झन, मैं जान गे रहे हूँ बाबू, तुही मन हरो की, समझ गए, ओकरे से चिल्ला हूँ। हमार प्लान ला चौपट कर देते हैं। का प्लान? हमन दाबेली खाए बर जात हन, बढ़िया। तो चलो ना तो। अब भाई, गाड़ी ज्यादा बड़ खराब हो गया। हाँ। चलो तो। जाते हैं। अब तुमन ला कैसे बताओ मैं, हाँ। चलो। चलो। तो संगवारी हो, मस्त शंकर अउ चंदन आगे मस्त। तो चलो अब मस्त चलथन दाबेली खाए बर, एक नंबर। दे दे, तीने दाबेली दे दे भैया। हाँ। हमरा तीन जन आना रहिथे, एक जन कौन जाही? अरविंद भाई के तो जा। ले, मैं जात हूँ। मैं जात हूँ। तो संगवारी हो, आगे मस्त चार झन दाबेली मात्र तीन। एक, दो, तीन, चार। एक झन कौन नहीं खाए? जेन खवाथे तेन नहीं खाए। तो डिसाइड हो गए संगवारी हो, अभी मैं, चंदन अउ शंकर तीन झन खाबो दाबेली। अभी दे हमन गोलू भाई करही त्याग, एक खाही मुंगेड़ी मस्त। हाँ, तो स्वागत होही भाई, स्वागत होही। मुंगेड़ी वाले बता। दही रही। हाँ, दही। संगवारी देखो, हेलो। देखो संगवारी, एकदम तीर में आ गए। काय? मीडियम बना। काय बोल? काय? एक तो रे दे। ये दे सबो झन के आगे मस्त दाबेली, दाबेली, मुंगेड़ी, दाबेली। अभी हम मस्त एक नंबर दाबेली खा के आ गे हन। ए दे, गोविंद, चंदन अउ शंकर अउ मैं सब। तो चलो फिर से जमाथन अब मस्त बैठकी, यही में थोड़ी देर बैठबो, ओकर बाद जाबो। मैं तो बैठ गया हूँ रे भैया, जेन ला बैठना बैठो, अउ जेन ला नहीं बैठना तेन मन घर जाओ। तो संगवारी हो, हमन मस्त सबो झन बैठ गए ना, हंसी मजाक चलत हे। ए दे चंदन, गोलू, हमर जीतू जी दोस्त भी आगे। हाँ, अउ ए दे हमर एक झन अउ दोस्त आगे, जीतू भाई। क्या जीतू भाई? नहीं, जीतू दीदी हरे, जीतू दीदी। कैसे जीतू दीदी? कुछ भी बोल। मेरे वीडियो देखते हो नहीं जीतू? हाँ, देखते हैं। कैसे लगता है? लाइक, कमेंट, अच्छा लगता है, अच्छा लगता है, बहुत अच्छा लगता है। हाँ, नहीं देखते हो ना, फालतू का। देखता हूँ, सच में देखता हूँ। नहीं देखते हो? तो बताओ तो, अभी कौन सा वाला आया था? हाँ, कल कौन सा वाला डाला था, बताओ तो। अरे, लास्ट टाइम देखा था। कौन सा देखे थे? आप कहीं घूमने गए थे, वो कार का डाले थे आप। हाँ, ठीक, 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 सही पकड़े हो। मतलब देखथे भाई, जीतू हे, देखो, देखथे। अब ये थोड़े से, कहाँ के हो जीतू आप? बोकारो, झारखंड। हाँ, झारखंड के हरे संगवारी हो, किसी हमन छत्तीसगढ़ी बोलथन, तो एकर सामने छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी समझ में आता है? थोड़ा, थोड़ा। थोड़ा। बोलो तो, का करत हस, बोलो तो। का करत हस? ये दे, ये तो छत्तीसगढ़िया बन गए। सब सिखा पढ़ा के गा। कौन? अरे यार। कौन गाँव रहिथस जीतू? बोकारो स्टील सिटी, झारखंड। अब मोला नहीं पूछस यार। आप कहाँ रहते हो, बताओ। ये दे, ते हिंदी में पूछ दियस, त मैं तो, मोला तो हिंदी आथे भाई, बहुत अच्छा से आथे हिंदी। नहीं, अब मैं छत्तीसगढ़ी नहीं बोलूंगा भाई। क्यों? नहीं बोलूंगा। छत्तीसगढ़ी नहीं बोलोगे? नहीं बोलूंगा। वेल ट्रेंड हो, अब घमंड हो गया भाई, छत्तीसगढ़ी नहीं बोलूंगा, मतलब। नहीं, ऐसा नहीं है। तो? हमको अच्छा नहीं लगता। छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ी अच्छा नहीं लगता, अभी निकालेंगे आपको। ऐसा नहीं बोले, मतलब। अपने प्रदेश जाओ। देशद्रोही। हाँ, प्रदेशद्रोही, देश नहीं, प्रदेशद्रोही। प्रदेश भी दिया। सुन ना ता, परदेसी, परदेसी वाला गाना आता है ना? परदेसी। अउ संगवारी हो, जीतू ना वोकल के स्टूडेंट, तेला मस्त मस्त गाना आथे। तो एक ठन बिहारी में, भोजपुरी में गाना सुनाही। चल जीतू, गाना सुना। अभी छठ वाला वो मजा आ जाएगा, छठ वाला सुनाओ। बस हाँ, एक वही वाला। अब सुर चीज मत बोलो भाई, है ठीक है, ते वाला, वही वाला। हाँ? चलो ना, गाओ ना। सुर तो सी शार्प चलेगा। नहीं, नहीं, बिना सुर के। बिना सुर के? चलो, सुर बंद कर दिए, चलो अब गाओ। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। आगे? अरे यार, हम लोग ताली बजा रहे थे भाई, खत्म किया बोल के बोलते तो खत्म किया बोल के बोले भी नहीं यार, अब कैसे बजाएंगे? एक अंतरा और। हाँ, एक अंतरा बस गा दो इसका, चलो। दूसरा गाना। नरियर बाजे करेला, नरियर बाजे फरेला घवद से, ओह पर सुगा मेहराय, ओह पर सुगा मेहराय, पूजे बरबो रे सुगवा धनुख से, सुगा गिरे मुरझाय, सुगा गिरे मुरझाय। क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात भाई, वाह, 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 वाह। सही में भाई जीतू एक नंबर मस्त। देखो सबके हाथ से ताली वाली बजना चालू हो गया मस्त। तो संगवारी हो, हमर मस्त बैठकी पूरा कंप्लीट हो गए, सब मजा आ गए, सब दोस्त मन रहिन रे। अब अभी आगे हमर तुषार दाऊ ह, कैसे दाऊ? फेर नहीं गोठिया, बोल दे, बोल दे, बोल दे। बच्चों से बात नहीं करते। वही तो होगा। बस चाय पिए बर सब दोस्त मन, देखो गोविंद, शंकर, तुषार, ए चंदन, सब मन मस्त। चल करवा। आज ए दे। बहुत दिनों बाद भाई। बेचारा के बर्थडे रहिस त हमन पार्टी नहीं दिस त दे केक चल, चल फूक, चल। Happy birthday to you, happy birthday. बिना केक के बर्थडे मनाथन हमन। लिख के काटन ना बोला। ए दे। केक काट भाई। का करे भाई? केक के फोटो निकाले। केक के फोटो निकाले तो केक के फोटो ला, फोटो ला। तो अभी और मस्त चाय वाय तो एक नंबर आ गए हैं। रुकना, केक काटूंगा। ए, रुकना, ए, रख, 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 अभी केक काटो। क्रैक जे केक दो ना। Happy birthday day to you, happy birthday to you. निकाल दो शंकर केक। इसको फाड़ दे, है ना, हैप्पी बर्थडे वाला। हाँ, लेकिन बर्थडे पर मत पी लूँ। मैं भाई अभी बोलूँ भाई। शंकर केक निकालना। ये बीच में नहीं है। तो संगवारी हो, अभी मैं मस्त, मतलब हम सब कुछ दोस्त मन गे रहेन, तो मस्त चाय वाय पियन, ओकर बाद सीधा घर आ गेन। अउ अभी ये देखो, जयराम दाऊ ह मस्त बनात हे सब्जी, गोभी, आलू भी डालना ना, आलू। हाँ, अभी, हाँ। तो चलो, आज के टेंशन तो खतम हो, मस्त जयराम भाई बनात हे खाना। अउ ये दे शंकर ह, देखो, एकर देखो, एकर दिन भर फोन चले, फोन चले, फोन चले। ये देखो, अभी भी देखो, ये फोन ला धरे, फोन ला धरे। पेटीएम बंद हो गया। पेटीएम बंद, वो दुनिया भर के कुछ ना कुछ रहिथे दिन भर। तो संगवारी हो, अभी हमर मस्त खाना पीना हो गे, मतलब प्रैक्टिस करत रहेन संगवारी हो। तो देखो, ये देखो सन, ये अउ मैं दोनों झन मस्त प्रैक्टिस करत रहेन। अउ ये तो भाई फोन वाले हरे, देखो अभी भी फोन धरे, का करथे नहीं पता फोन में। तो हमन ह मस्त प्रैक्टिस करत रहेन, तो प्रैक्टिस हो गे संगवारी हो। कितना बजे टाइम? 12:12 हो गया देख। 12 बज के 12 मिनट संगवारी हो। देखो कितना म्यूजिक में, ऐसे म्यूजिक में रहे ना, कितना टाइम बीतथे समझ से बाहर रहिथे। तो ये मस्त दोनों झन प्रैक्टिस करत रहेन, हो गे। ये मोर तबला रखाय नहीं है, अपन पूरा इंस्ट्रूमेंट पैक कर रहिस। तो अभी ये जाथे सुते बर एक जो दूसरा वाले दोस्त के रूम में, अउ मैं हा अउ शंकर दोनों झन बस यहाँ सुतबो, हो जाही। तो संगवारी हो, अभी जयराम ह तो मस्त चले गे रूम। अब हमन सुतबो, काबर कि संगवारी हो बहुत जोर से नींद आत हे सही में, एकदम प्रैक्टिस तको हो गे खतरनाक वाले, और नींद तो पूरा पूछो मत, सिर में पूरा नींद समा हे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में करते हैं यहीं पर खत्म। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब, जय जोहार।